और आज तक पिछले 72-73 साल ते जेड़ा तरीकाकार जो कुछ म्हारे राजपूतां की गैल रख्या गया थ्रू आउट पाकिस्तान, हडाली की लैदा बात नहीं है, या भक्खर की लैदा बात नहीं है, या कलूर कोट रोहड़ी की लैदा बात नहीं है। जो कुछ म्हारी गैल रवैया रख्या गया, उसनू एक नज़म मैं थानू सुनाणा चाहंदा, अगर तुसी उसनू तवज्जो की गैल सुणो तो। मेरे ही लहू पे गुजर औकात करो हो, मुझसे ही अमीरों की तरह बात करो हो, दिन एक सितम एक सितम रात करो हो, वो दोस्त हो के दुश्मन को भी मात करो हो। हमको जो मिला है वो तुम्हीं से तो मिला है, हम तुमको भुला दें क्या बात करो हो। यूं तो मुंह फेर के कभी देखते भी नहीं हो, जरूरत पड़े है तो मदारात करो हो। न दामन पे कोई छींट, न खंजर पे कोई दाग, तुम कत्ल करो हो के करामात करो हो। वाह, वाह, जबरदस्त। भाई मेरा राणा इकबाल नू, मन्नू नहीं पता कि हडाली के अंदर भाई का अपने बिरादरी के साथ क्या रवैया है, लेकिन जेड़ा भक्खर के अंदर भाई नू बंदा बंदा जाणदा है, म्हारे पास भाई इकबाल का बहुत आणा जाणा है, उस ते म्हानू महसूस हुंदा कि भाई इकबाल का रवैया अपने लोगां की गैल, अपने वसेब गैल भी बहुत अच्छा होएगा। जद असी किसी नू अपनी कौम का चौधरी दिखाणा होवा, असी राणा इकबाल का फोटो दिखा देंदे हैं। यो थारे हडाली वाले वास्ते बहुत इज्जत की बात है। थारी बेरुखी देख के और थारी खामोशी देख के होर तो कुछ नहीं कह सकता। सराइकी में कहंदा, क्योंकि वो भी इसी इलाके की जुबान है। सुजाग लहजे दा सिज उभर गए, अंधार लहजा रूपोश थी गए। खिजर भी पुछदा है अपनी मंजिल, अजीब अंदर दा शोश थी गए। ऐ मौज अपणियां संभाल रखी न, शोख थी के दिखा असाकू। हजार तूफां उलट के आए ही ना, साडे कदम खामोश थी गए। वाह, जबरदस्त। बाहर आ नहीं सके, सुबह फोन आया था उनका मुझे, वो कह रहा था जी मैं ना बस हरियाणा का टेस्ट थोड़ा तब्दील करने वास्ते थोड़ा जा सराइकी का मैं टच दे रहा, ताकि थारे लोगों का टेस्ट बदली हो। हाँ, हाँ। वो कहंदा, वफा जे करीचे तां वल मैडा सोहणा, वफा दे मुकाबिल जफा नहीं करींदी। मुहब्बत दी कहैं वी पुजारी दे मुंह ते सजण चाट असलूं ठका नहीं करींदी। ओए मुहब्बत तां बेअंत बहरे अमीक ए, जिंदा तल गुलीचे तां तल काई नहीं होंदा। मुहब्बत दा परचा औखा होंदा ऐ सांवल, जेड़ा बाझ सूली दे हल काई नहीं होंदा। मुहब्बत तां नंगी है तलवार सोहणा, जेकर गल रखीचे तां गल काई नहीं होंदा। बिया ए वी सच ए सच्चे आशिकें कूं सजण बाझ सुख चैन वल काई नहीं होंदा। नखेड़े दा हिक पल वी 100 साल होंदा ए, पल इवें दुनिया दा पल काई नहीं होंदा। ओ जालमो, मैं मेहमान हां, ताड़ी चा मारो भैड़े, कोई कुछ करो चा। मैं तां पहली दफा इत्थे आके, थानू पहले आखे, मैं हडाली च पहली दफा आया। तैकूं इल्म काई नहीं, मुहब्बत है क्या शै। तैकूं इल्म काई नहीं, मुहब्बत है क्या शै। मुहब्बत दे रोगी जरा धू करेंदेन। सुख वाली सेझी ते ला के साईं तीली, सूली ते चढ़ के ए नारे मरेंदेन। ए मस्ती दे मालिक अजल दे मवाली, सदा हो के दे दे के जन्नत विच एंदेन। ते सूरत परस्ती दा ए हाल होंदा है, जुदा दुनिया कोलों ए काबा बणेंदेन। जिदे यार होवे खुदा दी कसम, उदा ही ए मुंह कर नमाजां नितेंदेन। ओदी वींदा है पंज वक्त दीदार सोहणा, नमाजी मैं कहैं दी कजा नहीं करींदी। वाह, जबरदस्त। मुहब्बत दे कहैं वी पुजारी दे मुंह ते सजण चाट मोबाइल दा देना, एक नंबर मिलाना जरा। नाराज नहीं होना। 7211173 03। मैं यो समझ के सराइकी थानू सुना रहा कि शायद थानू समझ आ जाए, क्योंकि म्हारा उत्ते 200 किलोमीटर दूर है। बाकी राव साहब, कंवर साहब आने वाले हैं, उनके वास्ते कुछ बातां बचा लेंदे हैं। जब वो आएंगे तो उनके सामने इंशाल्लाह कहेंगे, मुशायरा दोबारा से अपने उसी रंग के अंदर शुरू करने वास्ते मैं राव साहब। मेरी वो फेसबुक ते चलदी पई, मैं सुन नहीं सकदा। हाँ, दस। हाँ, टाइम लग जाना, कोई पता नहीं। फेसबुक लाइव। जी। पेज ते चलदा पिया। इबे भाई थारे सामने कलूरकोट से आए। काफी टाइम रैंह्दा पिया। दो तीन आइटमां ही होइयां ने। जनाब राणा स्वादे वेखी जाएगी, कोई नहीं मसला, स्वादे। राशिद साहब। हाँ, अगर करना है ना, मैंने कहा, अच्छा, चलो, मंडी ढाबे से आए हैं राणा जमशेद साहब, उन्हें हम चलो, वो तो मैं बात सुन नहीं सकता ना, वो डिस्कनेक्ट हो जानी से। भरपूर ताड़ियां। वेलकम राणा जमशेद साहब, जी आयां नूं। मैं अपने बहुत ही काबिले एहतराम और काबिले कदर जो हमारे भाई बैठे हैं, उन्हें एक बात फिर दोबारा याद करा दूं। पहले तो ये जो भाई खड़े हैं, टिकट टुकट के पैसे कोई नहीं, कुर्सियां खाली पड़ी, कुर्सियां पे आ जाओ भाइयों, कुर्सियां पे आ जाओ, कुर्सियां खाली है, कोई पैसे नहीं लेवांगे थारे से। आ जाओ ना रे, के हो रहा? तो मैं ये बताना जरूरी समझूं कि ये जो मुशायरा हो रहा है, ये हरियाणवी जबान का है। बिल्कुल जी, बिल्कुल। और हरियाणवी जबान सिर्फ राजपूतां की नहीं है, बल्कि हरियाणा में रहण आली जितनी भी कौमें बसती थी, उन सब की यो जुबान है। और यो जो नौहरा तंजीम है, इसमें भी हरियाणवी बोली बोलण आले सारे लोग, सारे भाई म्हारे शामिल हैं। 2017 में मन्नै मौका मिला कोई एक महीना ऑस्ट्रेलिया में रहण का, मेलबर्न में। तो इंडिया के एक चैनल बोल हरियाणा, जो कि रोहतक से चैनल चले है, उननै कोई पता चल्या तो उनका एक नुमाइंदा राज नारायण फाकल जो है वो पहुंचा ढूंढता होया, टेलीफोन नंबर लेके। उसने कहा, जी, हमने पहली तो यो हैरानी हुई कि पाकिस्तान में भी यो बोली बोली जावे, तो हम इंटरव्यू करना चाहवां और लाइव चलावांगे। तो उनने वो 40 मिनट इंटरव्यू लाइव चलाया। मैंने फिर सारे गांव अपने और सारी बात हरियाणवी की करी। तो उसके बाद एक लाइन लगी, मैं भी डर गया कि इतनी उस पे शेयर और लाइक और वो सलाम दुआ शुरू होगी। मैं कहा, किते कोई पकड़ ए ना लेवे हमने भाई। तो यो हरियाणवी बोली का जो प्रोग्राम है, यो जारी है जनाब। इब थारे सामने जो शायर आ रहा है हरियाणवी का, उसने सुन के न्यू कहोगे कि आज तक हमने कुछ सुना ही कोनी। यो जिंदगी जो गुजार दी, यो न्यू गुजार दी। बहुत बड़े सरकारी अफसर हैं, हरियाणवी जबान में एक अपना नाम और मकाम रखे हैं। पाकिस्तान के दारुल खिलाफा इस्लामाबाद से उनका ताल्लुक सै। आप सबकी भरपूर तालियां में राव फरमान अली अल मारूफ फानी ठाकर। यो गुलाम अब्बास आया भाई दुल्ले आली का। गुलाम अब्बास दुल्ले आली का। पाकिस्तान में हरियाणवी जबान का किसी भी जगह कोई भी मुशायरा, कोई भी बात हो, उड़ै सी पहुंच जाए। इतने बड़े और इतने अजीम लोग हैं। पिछले दिन इन्हां ना डॉक्टर अब्दुल कदीर खान का अपने घर बुलाया, ताड़ियां बजा दियो वास्ते। फानी ठाकर तो आए खड़े मेरे लवा, जी तो मेरा कर रहा है इनका। ये सिर्फ शायरी कोई नहीं, बहुत कुछ ही कह देंगे, नाच का दिखा दे भी नाच देंगे, गा का दिखा दे भी गा देंगे, सारे मातरे सारा कुछ जाना है। मैं इनके हवाले, आ जाओ जी फानी साहब, फानी ठाकर आ जाओ। अस्सलाम वालेकुम। थोड़ा जा भाईजान की कुछ छोड़ना। ये भाई जितने दोस्त भी ये जो पीछे खड़े हैं, अगर कुर्सियां खाली हैं ये बीच में दो चार, आप लोग आके बैठ जाओ। आज हो सके है म्हारी आपसे यो आखिरी मुलाकात हो, शायद फिर मुलाकात हो या ना हो। अगर आप सुनने आए हो, तवज्जो के साथ सुनोगे तो इंशाअल्लाह आपने मजा आवेगा। अभी मेरे भाई बिल्ला साहब इस साथ तशरीफ लेके आए थे, बहुत अच्छी स्पीच करी उन्होंने, उनके वास्ते तालियां। और मन्ने बहुत बड़ा अफसोस होया कि उन्होंने सराइकी में बात करी हरियाणवी के प्रोग्राम में, तो मैं बहुत माजरत ख्वाह, बहुत शर्म आ रही है मन्ने, इतनी शर्म आ रही है ना मन्ने कि मेरा दिल करे है कि मैं बस अल्लाह हाफिज कहूं और मुशायरा कंटिन्यू थम करो। अल्लाह हाफिज जी। ठाकर साहब नहीं जी, ठाकर साहब। सुनो, ये मैं एक बात बता दूं तुम ना, ये भी बात हो रही थी भी नौहरे के अंदर ना, छोटा बच्चा हमेशा नीचे कदी नहीं सराणे बैठ सक्या। म्हारा एक नाम तो उसका गुल्ला मोहम्मद था, गुल्ला गुल्ला कह्या करे थे। पाकिस्तान बण्या, सुन ल्यो, उरै सी आया, गाम में थोड़ी सी जमीन मिल गई, देखे तो नाई ना हजामत करण लग रहा था, नाई सराणे बैठा था, था तो बंदा ही, और वो जो था ना दूसरा चौधरी, वो पैंदे वाले पासे था, बोले, मैं नहीं इस मुल्क में रहंदा, दोबारा हिंदुस्तान चले। अब ये बोली की बात कर रहे थे, मैं मिन्नत करण लग रहा इनकी, बोली क्यों जरूरी है? बड़ी गंदी सी बात। बाबा शमसदीन, इजाजत दे दियो, मैं गाळी देण लग रहा। नहीं, नहीं, पाकिस्तान बण्या भाइयो, हमने राशन मिले करे था, लाइन में लग के, म्हारा नाना बिक गया राशन लेण वास्ते। मियांवाली का थानेदार ओड़ै से लंघ रहा था, उन्हें एक रजाई चक के दे दी, दो भांडे दे दिए, 2 सेर आटा दे दिया, 1 सेर चौल दे दिए। थानेदार थके बैठा था। बाबा बोल्या, इस गेलों के बणेगा, मेरे तो 1300-1400, 14 मण धान। तो थके होए तो बोल्या, मैं तन्ने और गाळी दे बोल्या, मैं तन्ने के कहूं, वाह, गुंड देऊं। उन्हें नहीं पता था बाबे ना, न्यू बोल्या, दो दे दी, मेरे दो दोहते हैं, एक ऊपर ओढ़ लेगा, एक तळै कर लेगा। या बोली इस वास्ते जरूरी है मेरे भाइयों, ताकि पता लग जाए वाह के यार, वाह के यार, तळै के लेणी और ऊपर के लेणी। मैं दोबारा मिन्नत भी कर रहा, माजरत भी कर रहा, फानी ठाकर साहब ने दावत भी देण लग रहा। आजो जी फानी जी। और मैं अपने बिल्ला भाई से माजरत भी चाहूंगा कि मेरी वजह से अगर तेरी दिल आजारी हुई भाई, तो मैं हाथ बांध के आपसे माफी मांगू हूं। बात यह है कि हम पंजाबी शायर भी हैं, हम सराइकी शायर भी हैं, हम हरियाणवी शायर भी हैं, I am English poet also, Urdu शायर भी हूं। मैं नौ जुबानां में शायरी करूं। वाह, जबरदस्त। पाकिस्तान में अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का बड़ा करम है और मेरे उस्ताद मोहतरम नौशाद कासिर भाई की मेरे पे खास नजर इनायत है कि जब भी मैंने इनका दरवाजा खटखटाया, मैं इनके दर से कदे खाली नहीं गया। ये मेरे उस्ताद की शफकत है। तो आपकी इजाजत से आप लोगों के नाम एक मैसेज है सारे नौजवानों। अरे माँ बोली जिसने भी रे छोड़ी, कौम बणी वा गोलियां। ना शर्माओ पढ़ लिख के थम बोलो अपणी बोली यार, बोलो अपणी बोली यार, बोलो अपणी बोली यार। मेरा स्टाइल और है, बाकी शोरा का स्टाइल और है। जिंदाबाद स्टाइल है जी थारा, जिंदाबाद। मेरा इंटरनेशनल स्टाइल है। थारा हमारे दिल वाला स्टाइल है जी। और गौर करना बुजुर्गों, ला इलाहा की खातिर हमने पाकिस्तान बनाया था। बेशक जी बेशक, जिंदाबाद, एक बारी फेर जी। ला इलाहा की खातिर हमने पाकिस्तान बनाया था। धन दौलत जागीरां छोड़ी, अपना आप लुटाया था, अपना आप लुटाया था। अरे माँ भाणां जल भी खुसवाया था। माँ भाण ने रस्ता ऊपर आंचल भी खुसवाया था। मिंटगुमरी, ये साहिवाल का कैंप लगा था एक, मिंटगुमरी कैंप पे आके किसे ने शीश कटाया था। ये मिंटगुमरी कैंप साहिवाल पर जिस वक्त हमारे लोग हिजरत करके आए ना, उरे के हमारा मुतालबा था कि हमारे से इकट्ठा बिठाया जावे, हरियाणा के लोगों से एक अलग सूबा दिया जावे। ये मेरे से हिदायत भी थी कि थोड़ी तारीख भी बयान करनी है कि अलग सूबा दिया जावे, लेकिन यहाँ के लोगों ने क्या किया कि इनके ऊपर गोली मार दो और एक वक्त में 327 लोग शहीद कर दिए। अरे मिंटगुमरी कैंप पे आके किसे ने शीश कटाया था। गदर का दौर भी हमने झेल्या, गदर का दौर भी हमने झेल्या, पर ना मानी हमने हार, पर ना मानी हमने हार। ना शर्माओ पढ़ लिख के थम बोलो अपनी बोली यार, बोलो अपनी बोली यार, बोलो अपनी बोली यार। जी अफानी ठाकर। ये नज़म तो बहुत बड़ी है, लेकिन मैंने थोड़ा सा बस आपको टेस्ट करवाना था कि हिंदुस्तान ने छोड़ के जिस दिन पाकिस्तान में आए थे, हिंदुस्तान ने छोड़ के जिस दिन पाकिस्तान में आए थे, अपना कल्चर, अपनी बोली और सकाफत ल्याए थे, और सकाफत ल्याए थे। कई लोगों से रहन सहन के ढंग हमने सिखाए थे, कई लोगों से रहन सहन के ढंग हमने सिखाए थे। रोलो ना माटी कब्र की उनकी, अरे रोलो ना माटी कब्र की उनकी, भूलो न थम उनके अफकार, भूलो न थम उनके अफकार। ना शर्माओ पढ़ लिख के थम बोलो अपनी बोली यार, बोलो अपनी बोली यार। अब बात यह है कि माटी जद इत्तफाक करे तो ईंट बने। तवज्जो के साथ नौजवानों, कि माटी जद इत्तफाक करे तो ईंट बने, और ईंट जद इत्तफाक करे तो भीत बने। वाह, जबरदस्त। माटी जद इत्तफाक करे तो ईंट बने। बेशक। अरे ईंट जद इत्तफाक करे तो भीत बने। भीत की नीम में गारा भर के, भीत की नीम में हाड भर के, मांस का गारा तैयार करके, पुरखां ने म्हारे तैयार करया था यो मकान। फिर भी हमने लोग कहवें सैं, थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। बेशक। कमाल, कमाल। फिर भी हमने, आज तक हमने लोग कहवें, तुसां तो मुहाजिर हो, आए गए हो, कित्थों दे हो? के फिर भी हमने लोग कहवें सैं, थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। फिर भी हमने लोग कहवें सैं, थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। और सुनो कि राह में अपने बीर सवा के, ये जो बुजुर्ग बैठे हैं ना, इन्हें पता है कि कितने इनके भाई रास्ते में शहीद हुए हैं, कि राह में अपने बीर सवा के, मंजिल पे बेटे अपड़ा के, राह में अपने बीर सवा के, मंजिल पे बेटे अपड़ा के, कुछ तो चैन से सो ना पाए, खोए होए नै टोह ना पाए। आज पूरा पाकिस्तान में किते किते बिखर गए वो गांव, वो जो इकट्ठे रहा करे थे, आज तक बेचारे ये लोग रोवे हैं कि कुछ तो चैन से सो ना पाए और खोए होयां नै टोह ना पाए। हाय हाय, लाकड़ बन गए, पत्थर बन गए, याद में उनकी रो ना पाए। लाकड़ बन गए, पत्थर बन गए, याद में उनकी रो ना पाए। याद जमा के बर्फ की ढाल। नौजवानों, इन बुजुर्गों का हाल बता रहा हूं कि याद जमा के बर्फ की ढाल, पैर के तन पे ताजा घाल। याद जमा के बर्फ की ढाल, पैर के तन पे ताजा घाल। हाय, हाय, हाय। हड्डी बोटी सी के अपनी, हड्डी बोटी सी के अपनी, लाग गे अपने बालक पाल, लाग गे अपने बालक पाल। अरे बालकां की जद देखी भूख, भूल गए सारे हक हकूक। बालकां की जद देखी भूख, भूल गए अपने हक हकूक। अरे मण मण दाणे बांटण आले तरस के आ गए एक एक टूक। बिल्कुल। अरे मण मण दाणे बांटण आले। बिल्कुल। बेशक। मण मण दाणे बांटण आले तरस के आके एक एक टूक। रोक दे अपनी कलम नै ठाकर, भूल जा सारे नौकर चाकर। रोक दे अपनी कलम नै ठाकर, सच करण नै लागी बयान। फेर भी हमनै लोग कहवैं सैं, थारा कोनी, म्हारा सै यो पाकिस्तान। अरे बिल्कुल। म्हारा सै यो पाकिस्तान। अब आपको हिस्ट्री की समझ आई? अब उसके बाद आई है, बिल्कुल। जी। अब मैं जो है शायरी की तरफ चल रहा हूँ। ये तो था एक मैसेज जो हुक्म होया था इंतजामिया की तरफ से कि आपने जनाब जो है ये लाजमी जनाब जो है वो जो है सुनाना था। अभी नौशाद भाई आपके नाम, अख्तर भाई आपका नाम। देख मन्नै खो ना दिए, टोया से ना पाऊंगा। देख मन्नै खो ना दिए, टोया से ना पाऊंगा। नींद अपनी खो ना लिए, सुपना बन के आऊंगा। वाह जी वाह, वाह जी वाह। नींद अपनी खो ना लिए। और एक मैसेज है कि जिसने हमारा साथ छोड़ना ना, वो छोड़ दे। क्यों जी? कि छोड़ना सै छोड़ बेशक, देखिए ना राह मेरी। हाँ। छोड़ना सै छोड़ बेशक, देखिए ना राह मेरी, देखिए ना राह मेरी। क्यों? ना मैं सूरज, ना मैं चंदर, ना मैं सूरज, ना मैं चंदर, बोहड़ के जो आऊंगा। वाह जी वाह, वाह जी वाह। ना मैं सूरज, ना मैं चंदर। ठाकर जी। मौत की धमकी न देवे, जाणू सूं मैं मौत नै। जी राजपूत। मौत की धमकी न देवे, जाणू सूं मैं मौत नै, मैं सपुत्तर एक ठाकर। हाँ, हाँ, हाँ। सपुत्तर एक ठाकर, के भला घबराऊंगा। जी वाह, वाह जी वाह जी ठाकर जी। मैं सपुत्तर एक ठाकर, के भला घबराऊंगा। देख मन्नै खो ना दिए। और जी कासिर भाई, हार का डर देख कासिर, नफरतां नै होवेगा। बिल्कुल। हार का डर देख नफरतां ने होवेगा, नफरतां ने होवेगा। मैं मोहब्बत का सिपाही, मैं मोहब्बत का सिपाही, मात के मैं खाऊंगा, देख मन्ने खो न दिए। के मिटावेगा हुस्न ते, तै के जाणे ना समझ। के मिटावेगा हुस्न ते, तै के जाणे ना समझ, तै के जाणे ना समझ। इश्क सूं मैं मिट के ठाकर, इश्क सूं मैं मिट के ठाकर, खुद अमर हो जाऊंगा। बहुत शुक्रिया जी। देख मन्ने खो ना दिए। नवाजिश, नवाजिश। जी, जी, मैं सुना रहा हूँ। एक दास्तान है माँ बोली की, आप दोस्तां के नाम। रे भाइयो माफ करियो, कुछ कहण आया सूं। जी, जी, नवाजिश। दो दिन दिलां में थारे मैं रहण आया सूं। वेलकम राणा साहब, वेलकम। मैं सूं हरियाणवी बंजारा, मैं सूं हरियाणवी बंजारा, थारी बोली थमने देण आया सूं, थारी बोली थमने देण आया सूं, थारी बोली थमने देण आया सूं। और गौर से तवज्जो के साथ, एक दिन गाल में जा रहा था, हरियाणी में गा रहा था। आहा। एक दिन गाल में जा रहा था, हरियाणी में गा रहा था। इतने में एक आवाज आई, कौन सै तैं ओ रे भाई? इतने में एक आवाज आई, कौन सै तैं रे ओ भाई? मैं बोल्या बंजारा सूं, कई दुखां का मार्या सूं। मैं बोल्या बंजारा सूं, कई, बहुत शुक्रिया जी, बहुत नवाजिश। मैं बोल्या बंजारा सूं, कई दुखां का मार्या सूं। वा बोली मन्नै जाणै सै, के तैं मन्नै पहचाणै सै? मैं बोल्या तैं छां बरगी, लागै मन्नै मेरी माँ बरगी। वाह। मैं बोल्या तैं छां बरगी, लागै मन्नै मेरी माँ बरगी। वा बोली तेरी माँ ए सूं, देख तो सही मैं वा ए सूं। आहा। जी, हाँ जी। वा बोली मन्नै जाणै सै, के तैं मन्नै पहचाणै सै? मैं बोल्या तैं छां बरगी, लागै मन्नै मेरी माँ बरगी। वा बोली तेरी माँ ए सूं, देख तो सही मैं वा ए सूं। देखण लाग्या गौर से मैं, हो गया और से और मैं। देखण लाग्या गौर से मैं, हो गया और से और मैं। अब क्या और से और हुआ? अरे माटी में वा अट री थी, कई घरां में बट री थी। इस तरह हमारे ये भाई जो है ना, अभी सराइकी बोल रहे थे, हम कई पंजाबी में रला के बोलना है हरियाणवी में, आप सराइकी में रला के बोलो, सिंध वाले सिंधी में रला के बोले हैं, तो ये वो नक्शा है। माटी में वा अट री थी, कई घरां में बट री थी। माटी में वा अट री थी, कई घरां में बट री थी। उसके बाल बिखर रहे थे, आंख से आंजू गिर रहे थे। ओए होए। उसके बाल बिखर रहे थे, आंख से आंसू गिर रहे थे, हाथां में कुछ आसंग थी, हाथां में कुछ आसंग थी, लेकिन पैर ठिठर रहे थे, हाथां में कुछ। ये बोली का हाल है, पूरे मुल्क में बेचारी ठिठरी फिरे है। बिल्कुल जी, बिल्कुल। हाथां में कुछ आसंग थी, लेकिन पैर ठिठर रहे थे, मुंह पे उसके झुरड़ी थी, क्योंकि हमने दफना दी ना, बूढ़ी कर दी। सारी काविशां आज इंशाल्लाह नहीं करते। मुंह पे उसके झुरड़ी थी, होठ से बोल लिकड़ रहे थे। तवज्जो चाहूंगा कि मुंह पे उसके झुरड़ी थी, होठ से बोल लिकड़ रहे थे, बण में घर लग आगे से, बण इब तो घर लागे से। अब वो बोली कह रही है कि जंगल में छोड़या मन्ने, इब मन्ने उरे कोई भी मेरा चाहण आला कोनी रहा। भाई कह रही है बोली, बण में इब तो घर लागे से, बेटा से डर लागे से, बण इब तो। ये जो बेटे बैठे हैं ना माँ बोली के, बोली उनसे कह रही है, आज मैं बोली की जुबान सुना रहा हूँ तुमने कि बण इब तो घर लागे से, बेटा से डर लागे से, बण में छोड़ गया बेटे, याद मने दफना बेटे। ना बेटे। हाय हाय, बण में छोड़ गया बेटे, याद मने दफना बेटे। मैं बोल्या क्यों हारी तै, किसके दुखां ने मारी तै। जी बहुत शुक्रिया। मैं बोल्या क्यों हारी तै, किसके दुखां ने मारी तै। वा बोली मेरे पूत गए, सारे ऊत के ऊत गए। ऊत के ऊत गए। वा बोली, जी बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। वा बोली मेरे पूत गए, सारे ऊत के ऊत गए। अपणी माँ मन्ने मानदे नहीं, माँ वर्गी भी जाणदे नहीं। अपणी माँ मन्ने मानदे नहीं, माँ वर्गी भी जाणदे नहीं। मैं बोल्या माँ न्यू ना कह, मैं बोल्या माँ न्यू ना कह, आजा मेरे घर में रह। मैं बोल्या माँ न्यू ना कह, आजा मेरे घर में रह। या सुण के मेरे गेल आ ली, बोल नगर से हटा ली। ओ, दिल पाड़ दिया जी ठाकुर साहब। या सुण के मेरे गेल आ ली, बोल नगर से हटा ली। आंखां खोल पछाण री माँ, देख देख होते आ जवान री माँ। आंखां खोल पछाण री माँ, हो जा ईब जवान री माँ। आंखां खोल पछाण री माँ, हो जा ईब जवान री माँ। वा बैठा तेरा अख्तर, कासर अर मुश्ताक जफर। वा बैठा तेरा अख्तर, कासर अर मुश्ताक जफर। साजद वाजद अर अजबर, अकमल राणा और अख्तर, अकमल राणा और अख्तर। साबर गेले से बाबर, साबर गेले से बाबर। ताज इनाम वकील कमर, ताज इनाम वकील कमर। अकबर अर राणा तस्वीर, अकबर अर राणा तस्वीर, गेले बैठे सारे वीर। वाह जी वाह। अकबर अर राणा तस्वीर, गेले बैठे सारे वीर। माँ तंजीम यो नोरा से, जिसका मुशायरा हो रहा से। वाह जी वाह। माँ तंजीम यो जी ठाकर। या सुण के मेरे गेल आ ली, भोल नगर से हटा ली। या सुण के मेरे गेल आ ली, भोल नगर से हटा ली। आंखां खोल पछाण री माँ, हो जा ईब जवान जवान री माँ। आंखां खोल पछाण री माँ, हो जा ईब जवान री माँ। वा बैठा तेरा अख्तर, कासर अर मुश्ताक जफर। वा बैठा तेरा अख्तर, कासर अर मुख्तार जफर। यो बैठा तेरा अख्तर, कासर अर मुश्ताक जफर। साजिद वाजिद अर असगर, अकमल राणा अर अख्तर। साबर गेले से बाबर, ताज इनाम वकील कमर। अकबर अर राणा तस्वीर, जिनके गेले बैठे वीर। अकबर अर राणा तस्वीर, जिनके गेल बैठे बीर। माँ तंजीम यो नोरा सै, जिसका मुशायरा हो रहा सै। माँ तंजीम यो नोरा सै, जिसका मुशायरा हो रहा सै। यो ए सै घर तेरा माँ, तड़का जिसमें हो रहा सै। यो ए सै घर तेरा माँ, तड़का जिसमें हो रहा सै। तन्ने पूत मुबारक हो। गौर करो जी। तन्ने पूत मुबारक हो, अल्लाह हाफिज ले जा रहा। तन्ने पूत मुबारक हो, अल्लाह हाफिज ले जा रहा। लोग कहवें जिसने ठाकर, मैं सूं तेरा वा बंजारा। लोग कहवें जिसने ठाकर, मैं सूं तेरा वा बंजारा। मैं सूं हरियाणवी बंजारा। थारी बोली थमने देण आया सूं, ओ यारो माफ करियो, ओ भाइयो माफ करियो, कुछ कहना। ओ भाइयो, ओ भाइयो माफ करियो, कुछ कहण आया सूं। दो पल दिलां में थारे मैं रहण आया सूं। जी, मैं सूं हरियाणवी बंजारा, थारी बोली थमने देण आया सूं, थारी बोली। जी ठाकर जी। अल्लाह अकबर। शुक्रिया जी, बड़ी मेहरबानी, आप मोहब्बत से सुन रहे हो। और कुछ भाई उरे बड़े परेशान भी बैठे हैं, उनका वास्ता सिर्फ थोड़े से दो ही शेर कहूंगा। भाई, चांद की ढालां चस के जी। वाह, वाह ठाकर, वाह। चांद की ढालां चस के जी, ओ बीरे दो दिन हंस के जी। ओ भाई दो दिन हंस के जी, मान्या तेरी लुगाई सै ठाडी, क्यों कर रहा सै ढीली चाडी? अरे मान्या तेरी लुगाई सै ठाडी, क्यों कर रहा सै ढीली चाडी? दे तकड़ा होके चार बड़क, दे तकड़ा होके चार बड़क, अरे नहीं तो मार सलूट कड़क। आहा, आहा। अरे नहीं तो मार सलूट कड़क। अरे बेगम गेल भी फंस के जी, ओ भाई दो दिन हंस के जी, चांद की ढालां चस के जी, भाई दो दिन हंस के जी। और दुख अपने ना करिए मेंशन। आहा। दुख अपने ना करिए मेंशन, ना ले तै क्याहें की टेंशन।